नलियस। जब चिओस आयो गही नामे, एकसानुम कालोस धर्मेस गही नामे, कोई नलख ननोस चाला आयो गही नामे, जे भी नलख ननालियस, जब तक धर्मेस अरा चाला आयो मा गोहरारोस, कभी कोई काम मल ननालियस। अन्नेम नन्ते नन्ते आस गही जीवन आधा उमर मंजा केरा। तब उन्दुल उक्कियस ओन गुसन और भला खोबरा रआलदस, आलर गही स्थिति नेरर की बआलदस, इवंदा बग्गे मानवर मंजर, और ई भगवानेस एकसन रअदस, इवंदा दुखे और तकलीफ रई समाज नू, तब आस गे दर्शन चिच्चस, मतलब देखार मंजा। तब बाचस आस, निंग्है एन आशीर्वाद चिआलदन, नीन ईरिन तेंगके। तो ठीक रई। तब आस तेंगा गे बरचस, बाचस इदना ख़ेस्से उखड़ी, ख़ल्ल उखड़ी मा बरो, चेंप झड़ी मा बरो। अब आसिन मा बरचा ख़ने एन्देर बआलनर, नीन बहुत गड़बड़ आला हिकदय, नीन बिसाहा हिकदय, एन्ने बाचके ख़ने इदना चेंप झड़ी मा बरचा। ध्यान ती मेनके। अदी के बाद फिर बाचस, इदना बग्गे ओरो बीड़ो, तनी मचा गुट्ठिन बेस से कमआ, मन्ने एक कियर आनर में लूह लाभो जुर चलरो। अदिन हूँ तिंगियस, अइय्या हूँ मल मानंजर, आधार लूह ती खेआ हेलरर, बिड़ना ती। दूसरे साल मंजा, बाचस इदना बढ़िया बरखा पानी मनो, त आस कत्था जमे पाँच छव झनर मेंजर। और बढ़िया से खेती बारी नंजर और ने मा मेंजा, आर घर में डुबरा। फिर आसिन बरआ की के बलनर, बड़ा बदमाश अदय नीन, आरिन खाली पाँचे झनरिन तिंगके, एमन मा तिंगके, आर की खेती मंजा एमन मुक्का खातिर ओनर मोखर। तेनका बाचका रहचकन बई होरमारिन उक्का रहचका रअसर, इदना बढ़िया बरखा पानी रई। नीम मा मेंजकर, ईर मेंजर। अदी के बाद नू फिर बाचस कुछ उल्ला बाद इदना तूफान बरो, से चाँड़े पाँड़े ख़ेस्से गुट्ठिन समटा गुइके, अरे साला भांजते रअदस। मा जमा नंजर, तूफान बरो होर उड़िया के लियो। फिर केबना शुरू नंजर आसिन। एन्नेम नन्ते नन्ते जे भी आपदा मुसीबत मनालियस आगेम पद्दा नू अगा नना चिआलियस। बाचियस इदना एन्ने एन्ने मनो हरो भैरो, तो ठीक से ननके। अब तले फिर कुछ उल्ला बाद बाचस इदना बाढ़ चेंप भला बरो गुचा परता तरा मइय्याँ। तेंगा गे केरस तब तक बाते रअदस और थ्रते चालू मंजा केरा। अब तो हुरमी होरमारिन बोहाबआ की लेओच्चा। ने ने एक बछरर एन्दरा मन्ने तन्ने धरचर अधर बछरर। अब ईस एन्दरा सोचादस। एंगन गा बरोस धर्मेस बछाबआ। छछे मम्मे नू डुबुक डुबुक मनते बोहारालदस। तो ओन्टा कोहा ले बोंगड़ा रहचा। मने मन्ने सरका वाला। तम्मे बोहाबआ ले ते ओ आस गे धरना चाहिए, मा धरचस रेंदे बदस, ओ एंगा धर्मेस गने डायरेक्ट बात नंदन, बरोस एंगन बछाबआ। आद हूँ कट्टिया, फिर डुबकुरस। फिर ओन्टा कोहा ले एप, एप अज्जु ती मोटका ले कट्टा लक्की रई। अने फिर बदस कि एंगन तो धर्मेस गने बतियादन कछनखरदन आसिम बछाबओस। आद हूँ केरा, बग्गे में मंजा डुबाबआ की पिटिया चिच्चा। सीधा चला केरस धर्मेस गुसन। अब आसिन एन्देर बआलदस, निंग्है लेखा आल दुनिया नू मा ईरका रहचकन, एन्देर मंजा। निंग्है निम्दे उल्ला सेवा पूजा नंजकन, तब नीन काला गे एंगन दर्शन चिच्चकय, आधा उल्ला एंग्है बितचा केरा, ना बेंजरकन, ना चुंजुरकन, एन्दरा हूँ मला, निंग्है जिंदगी, निंग्है याद नू बिताबाचकन, और इन्ना नीन एंगन पिटके मिख़कय, त आस एन्देर बाचस, निंग्है लेखे बोका तो दुनिया ने हूँ मल्लर। एन्देर गे? आज मन्ने की पौठा रहचा, आद इनिम रहचका। है मला? और आज एप रहचा, आद इनिम, निंग्है धरना चाहिए कि मा धरना चाहिए? हैं? तो नीन एन्देर गे मा बरचकय? एन निंगा भर बरओन, और आलर मल्लर, एन एकसन खटरोन तेंगा तो। अरे, तब तेंगा गने गलती मंजा। हाँ, तो निंगा गने गलती मंजा। बअना की मतलब, एक दिन सेवा पूजा नना की एन्दरा हूँ मा ख़क्खरो, और ख़क्खरा, त अदी गही दुरुपयोग ननोय, अन्नु धर्मेस गुसन कालोय। अदी गही बाद आस बाचस, ठीक रई, एंगन दोबारा तइया चिआ, ख़ेख़ेल राजी नू मा नुकर के मझी नू। तो बाचस ठीक रई कला, लेकिन नीन जे नना लखे धरम करम अदिम ननके, उल्टा सीधा काम अमके नना। मला अबरिन एकदम एन्दरा हूँ मा ननोन, अबरिन निंग्है दिम डंडी पाड़तोन होरमारिन। फिर तइयस ओन्टा गरीब परिवार नू, कुछ उल्ला बाद नू आस परदियस होस मंजा, तब फिर कत्थन बअना शुरू नंजस। अदिगे बाद नू उन्दुल बाढ़ बरचा तो ढेर बग्गे छोटे इंजो जे मनी मला, बुदु गुट्ठी, पुठी गुट्ठी, अबड़ा बोहारा की बहरी चलकुर तरफ चइल बरचा। तो ईस कालियस, ईरियस अरे ढेर बग्गे इंजो इसन खत्तरकी रई, ई तो खेओ का। अब हुरमिन पेसा पेसा के अम्म नू सजादस। होरमारिन केबल पागलारका एन्देर इमदे इमदे इंजो ने का बरी साजो एनिन पेसा पेसा। जे बछाबआ ओंगोन अदिनुम एंग्है काम एन ननालदन, निमा गे नन्ना रई नना। एमा गे फुर्सत टाइम मल्ला, एम चलरका मन काम धंधा नलख नू, मुक्का ख़द्द मल्ला। अम्बिया, आस जेतना न पेसा ओंगियस, आ जियन बछाबाचस। बाने गही मतलब, जेतई आलर चाला बरओर, आर गही जीवन सुखमय मनो। दव डहरे नू कालोर, ख़द्दर दव रओ, एड़पा पल्ली ठीक ठाक रओ, धरम करम संगे संगे अन्न धन हूँ सास बरकत बसी। तो ईद रहचा धर्मी आलस गही कत्था। अब नंग्है संग एन्दरा रई, ना आयो गे धरम नन्ना गे अक्कल रई, ना बबस गे अक्कल रई, ना बहिन गे रई, ना भाईस गे रई। नंग्है धरम, नंग्है समाज में। लेकिन नन्ना समाज में एन्दरा रई, बाइबल बाना मा चाही, उदाहरण के बआलदन, नन्नर गही पोथी पतरा रई, पोथी पतरन उल्टाचर पढ़चर दू लाइन, हाँ, एन्ने एन्ने ये बाचर भगवानस बाचर, बंद नंजर, प्रार्थना नंजर, चला केरर। अब नंग्है संग एन्दरा रई, एन्दरा रई, ग्रंथ अइय्या मल्ला। एन्दरन उल्टोत ना, एन्दरन पढ़ोत। दाई तो खतम मंजकत ना, मुंजुरकत मला। आर ती बग्गे लिखचका, टूड़का, पढ़का नंग्है रई। पोथी पतरन साइड नन्ता की नंग्है गने बात ननोर तो ओन्टा हूँ पोल्लोर कछनखरआ। आ पावर नंगा धर्मेस और चाला आयो चिच्चकी रई। तेंगालदन। इसन होरमत नंग अखड़ा बेचदत। होरमत डंडी पाड़दत। होरमत खेल असदत। कोई डंडी नीन अख़ते, कोई डंडीन आद अख़ी, कोई डंडीन आस अख़दस, कढ़िया ईस बढ़िया अख़दस, कढ़िया आद। तो धर्मेस नंगा गे होरमर गे कुछ न कुछ चिच्चका रअदस। लेकिन आर गे मोटा चिच्चका रअदस। अगर आर गे नौकरेर मा बओर, तब चलरआ मा चलरओ। नंग्है समाज नू तो नौकर मल्लर, कि रअनर? एन्देर मा बअदर? मल्लर? एन्देर बअदर, रअनर कि मल्लर? मल्लर मला। नांग मालिक समाज ता खुद, अगुवा नंग खुद, धरम करम अख़ू नंग खुद, निकिम कम अख़दत, निकिम बग्गु अख़दत। अब ई धर्मन चलाबआ गे ने रई, इदिन एरा खोजा गे ने रई, पद्दा ता नैगस। अब नंग्है समाज नू एन्दरा रई, नैगस अगर अज्जु ती बरआलदस होले एरा की भी आसिन जय धरम भी मा बओर। पद्दा ता नैगस हिकदस लेकिन जय धरम मा बओस। पड़हा ता बेल दीवान गर रओर, आरिन एरा की जय धरम मा बओर। अच्छा, जय धरम बआलदन इदी मतलब थोड़ी रई कि खाली नंग्है जय धरम मन्ना चाहिए। जय धरम के मतलब होरमी धरम की जय धरम मंजा। तो नंग्है पूर्वजर ऐसा शब्दन कमआ केरर, ने हूँ खंडा पोल्लोर। नीन दूसरा नीन हूँ जय धरम बअचकी। मने धरम की जय जयकार हो, वो कोई भी धरम रहे, ईद मंजा जय धरम। अब अक्कु नंग तनी तनी अइय्या तुरखा की एकसान एकसानुम जय धर्मेस मने सा लगाबअदत चिदत। तो इन्ना अगर नंग्है स्थिति परिस्थिति एन्ने रई मला, तो अदी गही जिम्मेवार नाम खुद। नन्नर ने हूँ मल्लर, नन्नर तो नंगन बच्चा गुक्कन कोहा कोहा कूम चिअर की। बरसात नू एदत मला, जीनो कूम रई, कोहा कोहा कूम जे चिदत नंग नाल नू, अब तेंगालदन कूम एन्दरा हिके, ख़ल्ले ती खटा की किरकी बजार, 20 की 20 रुपया, किर्रो बरियर के एमदा बग्गे कूम लक्की रई डहरे नू। नेखाय दिम पकौड़ी दुकान, नेखाय दिम चाउमीन दुकान, नेखाय दिम किचरी दुकान, नेखाय दिम मनिहारी दुकान, नेखाय दिम चूड़ी दुकान, नेखाय दिम और एन्दरा दुकान। मने बीसा की बरते बरते नीन अपन जरूरत की सामान नन्नर गुस्ते खेंदा की बरचकी। ता आद एन्दरा हिके, बुझुरा गे बाचकन कूम, आर कोल्ला कुक्कर नर, इन्ना मा बीसरो, नेला बीसरो। साबुन सोडा नीन खेंदोय दिम, कपड़ा लत्ता खेंदोय दिम, ओन्ना मोख़ना खेंदोय दिम। ई दुनियन पूरा पोसालदत नाम। और एक चीज तेंगालदन, ई ब्लॉक जे बंचकी रई नंगन बच्चा गे, थाना रई दूसरारिन सुरक्षा चिआ गे, कचहरी रई नंगन ठका गे, मने हुरमी तरते नंगिम पेर्रालदत। और ईद पेरना की वजह हिके एन्दरा, नंग्है नासमझी, नंग्है ओन गुसन मा ओक्कना, धर्म नू विश्वास मा नन्ना, भरोसा मा नन्ना ती। नेला इसन धर्म, ई बग्गम रअदत नंग हेसमी पद्दा नू, 100 एड़पा जहिर रई होते। मुक्का ख़द्दर केतना बढ़िया कुन बरो चमचा ओक्कोर दखले। आधा पौन घंटा, 1 घंटा उपदेश समाज की या धर्म की मनो दखले, अदिक बाद नमन खिचड़ी ओना की एड़पा। अब नन्नर एकर चलाकी नंग्है ती नंजर। तम्है परब बरचा होले उन्दुर परब मनी। लेकिन नंग्है बरचा करम होले 8 दिन गूटी मा मुंजरी। जतरा बरचा होले ओन महीना चलरी। बेंजा बरचा होले 15 दिन चलरी। तो एकासे चलरो ना। ना तो डुबुरना तरा अपने कालदत। तलो चाला आयन पूजा नना एन्दरा हूँ मा चिआ और गरीब मन। ता दिक्सते चिओ। एका बारी चिआ लिया, आ बारी नंग मा रहचका। अक्कुन चिओ। इदिगी सिस्टम जे रई, अदिन अख़ना मनो। निमा गे पता रई होते, गरीब दुखिया आलर गे चाला ती पूरा लिया। पूरा लिया कि मला? बेंजा मंजा तो अन्न धन या कुछ दहेज चिअनर अन्ने तो बक्सा या लोटा या थाड़ी डुबा डिक्ची ख़क्खरा लिया। एक पद्दन अक्कुन हूँ जीवित रई इसन गेच्छा मल्ला करकरा। एम्है पद्दन हूँ मना लिया। हुरमी बेड़ो मंजा केरा। अब निमन तेंगालदन। टंकी गुसन एन्दरा बानर, एन्दर चौड़ा, एन्दर टोंका, रुगड़ी टोंका। आ बस्ता नाम एन्दरा धरो, फिरदोस नगर। असन एन्दरा धरो, काली नगर। ओन्टा भगवान के नाम बड़ा तिंगियस बढ़िया, हगरू माय और मुतरू माय बागी। तो नन्नर इसन नंगन ठका गे होरमर रअनर। और नंग्है लेखे बोका आलर। और ई सब मन्ना की कारण रई पता रई। बस ई अड्डा, ई अड्डा नू माथा टेका, चीखा उलखा, जे नन्नर इसन नना। एरके अगर एड़पा ता काया पलट मा मंजा, इन्ना मंच नू निम्है चाला आयो कोचकन बालदन, पूरा मा मंजा तब बाकी। छोटा सुधार एंग्है एड़पा ता तेंगालदन। एंग्है दई अदा उक्की रखो खतरा। एंग्है ओन्टा भतीजा रअदस, छोटे कुना। आसिन 11,000 की लाइन धरचकी रहचा। तार। डॉक्टरे सीधे बाचा चिच्चस कि बच्चा बचेगा ही नहीं, 90% जल गया है। अब एन्देर उपाय रई? तम्बासिन इसन उइकरचकम मिशन नू और तंगदासिन असन रानी चिल्ड्रन नू। अतरा कादर हूँ इतरा फोन नन्नर, इतरा फोन अतरा। मने तंग तबाह जे बानर मला। लेकिन एन हिम्मत मा हारचकन। एन खाली बाचकन जे ननो चाला आयो। बस। अज्जु एकदम दिमाग बंद, आयो मइय्याँ ध्यान। केरकन तीसरा उल्ला, तो बाचस अजी, बड़ी दिक्कत रई, मा बछरोस। तेन बाचकन नीन ट्रीटमेंट नना, बछा मा बाबत निंग्है कामन नीन पूरा नना। बाकी बात धर्मेस की इच्छा। आ बस्ते के ओन्टा बाचस ई कोहा डिब्बा लगाबादन एरदन। अस्ते के आस बाचस कि देखो भगवान भरोसा। तेन फोन नंजकन, बाचकन एन्ने एन्ने बात रई। बरआ की एड़पा नू एम्है नासगो गर, दई गर, ककी गर, आयो गर, करीब 20-25 जन लगातार प्रार्थना आस गे 42 दिन मंजकम। लेकिन एका उल्ला प्रार्थना मंजा मला, अउला आस गे माखा बरी, थोड़ा ख़न्निन एरा हेलरस। फिर शाम के प्रार्थना नंजकम तो कुछ कुछ आवाज कोलरा। तब चौथा उल्ला डॉक्टरस एंगन फोन नंजस और मिख़ियस। बाचस, ई तो चमत्कार हो गया। इतना रेयर केस एंग्है जिंदगी में पहली बार एरकन और ईस ठीक मनालदस। अदी के बाद नू अतरा तो ट्रीटमेंट जे भी मंजा, लगातार प्रार्थना नंजकम तब काला की ठीक मंजा। ईद रहचा प्रार्थना की ताकत, पावर। निमन ओन्टा कत्था और बआलदन। इसन भगतपुरियो मिंजकर दर मला? आय? असन दई ती ओन्टा कोहा रई। आद कन्वर्ट, मतलब दूसरा तरह चइल केरकी रहचा। अक्कुन तो मा बरचस इसन, आ सुखदेव दा ती छोटकस वीरेंद्रेस, आस और एम केरकम। ढाबा नू जैसे खेड्डे कोरचा मला, एरालदन कोहा ले फोटो। अन्नेम ख़ोख़ा किर्रकन, नीम विश्वास मल ननोर, ए ख़न्ने मला एकदम डबरा केरा असन। अम्मे चिच्चा ओथरा की, तो एन एंग्है बई तुरखन बरचका रहचकन एंग्है दई गुसन, एंग्है दई एबसरा केरा। एन्देर मा बाचकन चींख़ते एड़पा। आयोन बरआ के तिंकन, हने केबा कालोन बआलस के एन्देर केबो, इदी गने परेशानी रई। भटू लग्गुस की ख़न्ने अंधरा रहचा। एरा मल लगियस की। अस्ते के बरचकन अबरी बेटा लक्कन जोंख़ एड़पा नू ढेरे बेटा लक्कम। असन डंडा कटना वाला रई, चाला आयो गही कमचका रई। पैरी बरी एन ठेंगना मोड़ा के बाचकन, अगर पुरखर निंग्है सेवा पूजा नंजकर रअनर, और निंग्है विधि ती चलरआ लगनर अक्कुन गूटी, अगर नीन मानिम जीवित रई, रअदी तो एंग्है दई नीन ओन्द्रोय। लगातार करीब करीब एन एक महीना प्रार्थना नंजकन। शाम के पैरी, शाम के पैरी। अइय्या प्रोग्राम मना लगिया। होरमर रहचर ख़द्दर बटगी नू। होरमर ती चलरर चाला। अब अक्कुन नीम परिक्रमा इसन नना लक्कर? नंजकर मला? अब एकअम दूसरा जैतर बरआ के भला ताली ठोकोर किर्रोर, होरमर एरोर से। होरमर एरला एन्देर मंजा केरा। तब अदी के बाद नू बाचर एन्ने नना एड़पा केरा, इगिया ओथरा हुरमिन होरमर चाला बरचर, उदराचर, पुदराचर। अदे सेवा पूजा नन्ते रहचा। तो भगरस फोन नंजस, ममा एन्ने एन्ने मंजा। ते तुरत केरकम आस गने, वीरेंद्रस गने। केरकम 4 बजे आसपास बाचकम बढ़िया से सेवा पूजा ननय, उपास पियास ख़क्खरो तो बेस से ननके। बाकिम शाम के किर्रकम, फिर फोन में बाले 7 दिन गही उपास ख़क्खरा। बहुत बढ़िया। अदी के बाद मा उपास नू मत तेंगालदन, आद उपास नू बिद्दिया की एंग्है आलस ही ख़न्ने ठीक मनो। डॉक्टर रिजेक्ट नंजकर रहचर। जीता जाता दा दई कुन प्रूफ रई। ख़न्ने हूँ ठीक मंजा, 7 दिन गही उपास नू काला हूँ पोलकम, एंगन और वीरेंद्र से तेईस गुरु चीज बनारी, अतरा चेल केरकम। फिर फोन नंजा पुतबरी, भला केप्पा, एन्देर नना केरकय नीन इतरा बरचकन, नीन मा बरचकन उपास नू, एन बाचकन एन्देर हूँ मा नंजकन। फिर अदी के बाद नू फिर 11 दिन फिर उपास ख़क्खरा, अइय्या हूँ पोलकन का। मतलब चार बेर अदी उपास ख़क्खरा, चारों उपास नू शामिल मना पोलकन। तो ईद रहचा प्रार्थना गही ताकत, इदिन बअनर शक्ति। तब ई शक्ति गा रई नंग्है गुसन, नंग प्रयोग एकासे ननोत, एन्देर रूप नू ननोत, ईद नंग्है मइय्याँ निर्भर ननी। नन्नर नंगन इसन सीधा सीधे अख़आ लिंगा होरमर बच्चोर और बच्चा लगनर और बच्चा गे रअनर। इसलिए अगर निंग्है गने नीकिम भी दूसरा जैतर अगर रअनर संगे साथी, संगी या कुछो, आर मौका अंड़सो निंगन खंडोर दे। ईद सत हिके। ईद इसन मला, नंग्है गने हुल्लो परिया तेन्नेम मनते बरआ लगी रई। और बड़ी भाग ती, समय ती, बेड़ा ती जे कहानी तिंकन, चाला एक उपकार आगे भी रहचा, लेकिन नंग्है बलना चलते ओन्टा एक रास्ता नू काला गे जे झंडा गे माध्यम रई, ई झंडा गे किइय्या नंग बरोत, होरमत सुखमय मनो, सुख मनो। मा बरोत, एन्नेम चीखते, कलपरते, खेना तो तैरे, खेओत। नीकिम सोचा तो दुखे, तपली, गरीबी ती खेना बेस बात के। आय? आलर अलखते, बेचते, धरम करम नन्ते, कानर आद ठीक मनी। ओन्टा कत्था और तिंगन। एंग्है पद्दा ता चाला नू नामे मा बओन, ओन्टस पूरा पूरी इरखियस उम्बलस चिच्चस। बिफे उल्लम केरकम पूजा पाठ नना तो सवारी गुट्ठी मंजर दे बाचर इसन गंदा ने नंजा। आद बाचस इदे कि एरके नीम 8-10 दिन नीम निमा गे एरा गे ख़क्खरो को और आस पूरा समाज एरोसी। एरखोस, चोरखोस, हुरमी ननोस। अमदा उल्ला तो आलर ध्यान मा नंजर, करीब 3-4 साल। लेकिन आसी काना टाइम नू मला 2-3 महीना मंजा दी बाद होरमा गे ध्यान नना, अरे, एन्ने एन्ने बचकी रहचा, ईसिम एन्ने नंजस। तो ई अड्डा नू भूल के गंदा हूँ मा नन्ना चाहिए। ईद गंदा मतलब धरम गंदा, आयो गंदा, आयो गंदा मतलब समाज गंदा, समाज गंदा मतलब नांग गंदा, नांग गंदा मतलब पूरा आदिवासी समाज कलंकित। तो ई सब चीज ती नंगा गे बछरना रई। एन्दरा रई नंग्है गुसन। ख़ज्जे गही कया, ख़ज्जे नू कालो। अम्मे गही कया, अम्मे नू कालो। ताका गही कया, ताका नू कालो। है मला? रओ आ जिया, इसन कालो? धर्मेस ती। से ले शरीर सवंग ती कभी भी घमंड मला। समाज गे लगाबाना चाहिए, धर्म गे लगाबाना चाहिए, अपन आदिवासियत गे लगाबाना चाहिए। इन्ना तेंगा बआलदन, इन्ना नंग होरमत 30 साल गूटी धर्म कोड गे ख्यालदत। सरना धर्म मन्ना चाहिए, सरना धर्म मन्ना चाहिए। ककय बेर नंग रैली केरकत, डहरे जाम नंजकत, ढेर नलख नंजकत। लेकिन नंग्है ख़ोंड़हा ता दिम कुछ आलर राजनेतर बअनर एंगा गे आदिवासी कोड मन्ना चाहिए। अब नीमिम एरा इसन नंग्है कल्याण मंत्री साहेबस होरमारिन बिफे उल्ला होआ के काना चाहिए, तो शुक्रवार उल्ला होआ के केरस। एन्देर जरूरी रहचा खट्टना। रोहतासगढ़ नू असन होरमाम एम किला नू रअदम, ख़ने सत्रा अलगे नंजका रअदस। आखिर एन्देर गे एन्ने? एम बल्ललदम, एम गद्दार रअदम, तो समाज नू ओक्का के बतिया, बात नना एम्है गने। कि नीम एन्ने ननदर बल्ललदर, अलग ख़ोंड़हा कमना गे एन्देर मतलब रई। इन्ना पावर रअदय से ले कमचका रअदय नीम। एम तो बिना पावर नू 30 साल काम नंजकम। और निंगा गे नंजकम एम। चंदा बेहरी नना की। समाज निंगन कमचा अगुआ। समाज निंगन नेता कमचा। अब इन्ना एरा, सिरासिता नू अलग, रोहतासगढ़ नू अलग। तो बअना के मतलब आलारिन आ बारी बाचकन चिन्हना रई, ने एंग्है सच्चा ई धर्म गही डहरे नू एकालनर होआलनर। तो अलग मा मला नन्ना चाहिए, नुकसान नंगा मनो। खटका ता से ले मला नंग्है वैल्यू मल्ला, एकसन वजूद मल्ला। बताओ तो एक जगह रओत होले एन्देर मनो, जैसन बओत तैसन मनो। अब बिफे गे महबन पूरा दुनियन धर्म गुरुस अख़ता बेद्दस। ख़ने आस नन्ना रीति विधि गही विचार दे दिम हटाबआ बेद्दस। नीम तेंगा तो शुक्रवार नू पूरा दुनिया अख़ी की मला। कहाँ बअदर? शुक्रवार उल्लन पूरा दुनिया अख़ी की मला? अख़ी मला कि हाँ, इन्ना फलनर गही एन्ने हिके। एतवारन पूरा दुनिया अख़ी, हाँ, ईद फलनर गही एन्ने हिके। सनिचर और मंगर पूरा दुनिया अख़ी कि ईद एन्ने हिके। अब बछरा नंग्है बिफे उल्ला। ने हूँ बल्ली। अख़ताना चाहिए मला। अख़ना चाहिए तब मला नम्है कदर मनो। कि इन्ना बिफे की इन्ना पूरा आदिवासी समाज उपास प्यास नू रई। चाला ती होरमर पूजा नना की किर्रलनर, भजन कीर्तन नना की सुख शांति की नना किर्रलनर। अख़ना चाहिए मला। तो गुरुस अख़तआ बेद्दस, ख़नस अरबआ बेद्दस। तो बआ गे ढेर बग्गे रई, एन्ने छोटा सा भजन पाड़ोन और एम्है कत्थन मुंजोन, मखले ढेर कत्था याद बरआ ले, बाते, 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 ढेर बरओ कहो।